त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बड़ खुशी के बात हे, आज हमर गांव में वोटिंग के तिहार मनाए बर जात हन, अउ संगे संग महू जात हव, अउ साथ में रखे हव अपन ऊपर जाके पर्ची, माने आधार कार्ड, अउ बाकी कुछ अउ जेब में रखे हव, लाइसेंस फाइसेंस निपोर चांदी। तो बने रहो वीडियो में, लाइक करो, सब्सक्राइब करो। अउ मैं बताना चाहूँ आप मन ला, हमर गांव में तो आज 17 तारीख के मनावत हन, अउ हमर क्षेत्र में चार चरण में बांटे हे। हमर रायपुर जिला के आज 17 तारीख, 17 फरवरी 2025 के, अउ महासमुंद जिला के 23 फरवरी 2025 के, अउ बाकी कुछ कुछ अउ हे। त बने रहो वीडियो में, लाइक करो, सब्सक्राइब करो। अउ मैं बताना चाहूँ आप मन ला, अपन पहली हमर वीडियो में बता रहे हूँ आप मन ला, अपन वोट के सही उपयोग करहू। त ज्यादा कुछ नहीं बोलंव, जेन अपन मन से, दिलो जान से अपन गांव बर विकास करे, क्षेत्र बर विकास करे, वइसने आदमी ला आप मन मनखे सियान बनाहू गांव के अउ देश के, क्षेत्र के। त बाकी बाद में गाड़ी मन जात हे, ते मन ला देखो, चलथन स्कूल कोती, ओ कथो गावे तो, ओ कथो, चल। बताए म थोकन गलती हो गई भाई, थोकन आदमी ह जब चिल्लात लाग जाथे ना, ओकरे सेती हरे, त कार मन जात हे, आत हे, देखत हो, त सब झन ल लेगत हे, लेकिन मोला नहीं लेगत, काबर नहीं जात हो? मोला ब्लॉग बनाना हे, ओकर सेती। त ज्यादा कुछ न समय लेते हुए ओती बर चलथन, तिहार मनात हे मेला, तेती ले देखे बर। टाटा बाय बाय, चलो, उया, बाय बाय। बाकी अउ कुछ कुछ अउ हे अंदर में, ओला बाद में बताहूँ। हमर कार मन जात हे, देखत हो ना, उसने सब झन अपन अपन काम में भिड़े हे भाई मन, अउ सबो चार चरण के फेल पास हे। आज पेपर देवाए बर जात हे, जनपद, जिला सदस्य अउ पंच अउ सरपंच के। हाँ, त बने रहो वीडियो में, लाइक करो, सब्सक्राइब करो। चलो चलथन वोटिंग के जगह में, ओ कथा में तो, हाँ, तब टाटा बाय बाय, गुड मॉर्निंग। आज के गुड नाइट नहीं हे। चलथन स्कूल में, तिहार के माहौल कैसे हे तेला दिखाबो, अउ भजिया घलो खाबो। बाय बाय, गुड मॉर्निंग। चलो चलथन फिर, कार मन की देखे नहीं, अभी हमर पारा में वो जावत हे, उही देखाहूँ। हाँ, हाँ। बस संगवारी हो, माहौल थोड़ा ठंडा हे, काबर मैं रोडे रोड जात हूँ, बस्ती साइड ले नहीं जात हूँ। त ये देख, हमर स्कॉर्पियो फिर आवत हे, अउ हमर सबको संगवारी मन चलावत भाई गाड़ी वाड़ी ला। त बने रहो वीडियो में, लाइक करो, सब्सक्राइब करो, अउ ओ कथो गा बेटा, अउ वोटिंग के तिहार ला बढ़िया प्रेम व्यवहार से मनाहू। अब बनाहूँ किधर रहे हूँ। त हमर संगवारी मन गाड़ी में पूरा व्यस्त हे, टाटा बाय बाय कुछ नहीं करत हे। लगातार वो भी वोटिंग कैनवासिंग करते हुए आत हूँ। एक डेढ़ हफ्ता हो गए, महूँ काम धाम में भिड़े रहिथों, तेकर कारण देरी हो गए। त एती माहौल थोड़ा गरम लगत हे। त बने रहो वीडियो में, लाइक करो, सब्सक्राइब करो। एक ठी पंडाल के पास आ गए हूँ शायद, तो ये पंडाल में, पहला पंडाल में पहुंचे हूँ। त ये जगह हवय पतंग छाप अउ चश्मा छाप अउ तराजू छाप, तीन जगह के पंडाल ये मेर के एके साथ जुड़े हुए हे। तब भैया मन नाश्ता पानी जुगाड़ एकदम हे। अब अंदर तो नहीं जा सकों, मोरो पास टाइम नहीं हे। बने रहो वीडियो में, लाइक करो, सब्सक्राइब करो। ओ कथों मैं शायद हो सकथे मोला इही जगह टाइम मिलही, बाकी तो नहीं मिल पाही, त इही जगह सब चीज ला बता सकथों। एक भैया मन अपन अपन हिसाब से सब कोई अच्छा अच्छा काम करत हे। संगवारी हो, एती माहौल भी गरम हे, अउ एती ना एक झन सियान घलो आ गए हमर जनपद भैया, पुराना, अब नया भी बनाए के चक्कर में हावन। तब मिलथन वो भैया संग में, अउ बताही आप मन ला शोक संदेश के कारोबार। भैया जय श्री राम गो। जय श्री राम, जय श्री राम बड़े भैया। बता भैया, आज हमर क्षेत्र के विकास के लिए मैं पूरा निजदा वासी से, पूरा निजदा के आम मतदाता से, बहिनी से, भाई से, मोर नौजवान युवा साथी मन से आग्रह करता हूँ, ये 5 साल विकास के लिए ग्राम पंचायत निजदा के जतका भी मतदाता भाई बहिनी, मोर युवा साथी मन हे, ओकर मन से मैं निवेदन करत हूँ कि तराजू छाप में मुहर लगाओ, लगातार विकास के पहिया लगातार जारी रही। विकास के बात होही, सिर्फ और सिर्फ विकास, विकास के रथ में चढ़ के हम सब सवार होबो। तराजू छाप में मुहर लगाओ और प्रचंड बहुमत से मोला विजयी बनाओ। जय श्री राम। संगवारी हो, मैं ग्राम निजदा से अशोक साहू। अउ आज के मतदाता मन के सबसे निवेदन हे, आग्रह हे कि अपन अपन मत के अधिकार करे अउ सही आदमी चुने अउ सही मतलब नेता बनाए। यही मैं कहत हूँ, ये ते बाकी ले भैया वो नहीं। आज सबसे पहली मत जलपान, समस्त ग्रामवासी मतदाता भाई बहिनी मन ला मोर से निवेदन हे कि जिला पंचायत में उचित सदस्य ला जितवाना हे, जनपद में भी अपन वास्तविक आदमी जितवाना हे, सरपंच में भी सोच समझ के वोट देना हे, अपन वार्ड के पंच में भी सोच समझ के वोट देना हे। अउ यही हमर मताधिकार के, मतदान के असली भाव हरे। जय जोहार, जय हिंद संगवारी हो, जय छत्तीसगढ़। त बने रहो वीडियो में, लाइक करो, सब्सक्राइब करो भाई हो। सेल्फी पॉइंट बरोबर फिर एक बार ओ कथव, मैं तो सियान मन से अभी एक सेल्फी मार लेथव। त बने रहो, बाय बाय, टाटा, गुड नाइट, सॉरी, गुड मॉर्निंग। मोर स्टाइल हे ना वहाँ। नहीं, नहीं, चल, चल। हाँ, जय जोहार संगवारी हो। जौन भी ला मतदान केंद्र में पहुंचना हे तो अपन अपन कोई भी पहचान पत्र हे, जैसे आधार कार्ड हे, परिचय पत्र हे या अउ अन्य हे, ड्राइविंग लाइसेंस हे, ये माध्यम से जाके मतदान केंद्र में जाना हे अउ अपन मताधिकार के उपयोग करना हे। त बने रहो वीडियो में। ओके, बाले बोलहूँ पगला हो, चलो स्कूल में चलथन अउ माहौल के का विचार हे तेला देखथन अउ तिहार ला बड़ खुशी से मस्त मनाथन, है नी? टाटा, बाय बाय, गुड नाइट। ओ कथंगा मैं तो चलो आगू कैमरा में आप मन ला देखाहूँ अउ जबरदस्त हमर स्कूल के लइका मन भी भिड़े हेवे अपन अपन काम में। ओ कथंगा मैं तो संगवारी मन सन में वो डाल के आत हे, कार में गे रहे, ओ कथंगा ड्राइवर भैया ना अब्बड़ रेसिंग चलात हे। अउ सामने में घलो देखाहूँ, त बने रहो वीडियो में संगवारी हो। फूल बना हो, बनाए बर वीडियो। हमर भैया मन। 80 हे, 100 हे, कम कम हे। त ये हे माहौल। बने रहो वीडियो में, एती बर सियानी मन खड़े हे। लेकिन हमन भैया मन संग में देखाए बर बोले हों। टाटा, बाय बाय।